अधिकारीला, वीरेन्द्र देवी राजवंशी उपाध्यक्ष, अमृत लाल राजवंशी सचिव, विजय कुमार राजवंशी कोषाध्यक्ष, कटरी गाउँपालिका राजवंशी समाज विकास समिति इकाइ समितिर सुरेन्द्र कुमार राजवंशी अध्यक्ष कटरी, बसन्ती राजवंशी कोषाध्यक्ष, सोमिना राजवंशी अध्यक्ष, अनिता राजवंशी उपाध्यक्ष, प्रेम बहादुर राजवंशी उपाध्यक्ष, धनपाल गाउँपालिका राजवंशी समाज विकास समिति इकाइ समितिर तेजनारायण राजवंशी अध्यक्ष, जानकी राजवंशी उपाध्यक्ष, रञ्जिता राजवंशी कोषाध्यक्ष, द्रौपदी राजवंशी सदस्य, अनंग करे क्रमचन्द राजवंशी जनस्वास्थ्य अधिकृत धनकुटा। धन्यवाद। आयोजक समिति, बेलबारी नगर समिति आर ठाकुर बरवानी धार्मिक स्थल समितिर तरफ से आयोजक समिति लगायत उपस्थित हबार सम्पूर्ण महानुभावलाक सभाक वन्दन। अपना संस्कार अनुसार धार्मिक कार्यला ठाकुर बरवानी घर घर पूजा करेछि, तर एर प्रचार प्रसार नी हबार कारण से हमार जेटा धर्म राजवंशीलार है, उटा पाछू पड़बार कारण से हमरा राजवंशी समाज, बेलबारी नगर समिति आर धार्मिक स्थल समिति ठाकुर बरवानीर तरफ से हमरा एकटा सभाक हार्दिक निमन्त्रणा देछि। हमरा प्रत्येक वर्ष राजवंशी समाजर आयोजना, धार्मिक स्थल समितिर आयोजना बेलबारी नगरपालिका लक्ष्मीमार्ग 11 राजवंशी धार्मिक स्थल नामाकरण करे एखुन 4 बिघा जग्गा हमरा तार घेरा बेरा करे एखुन हटा ठाकुर बरवानीर मन्दिर धरोहर, समस्त राजवंशीलार धरोहर स्थापना करल छे। और ताने सभाक निमन्त्रणा करेछि, हमरा बाघ 26 आर 27 गते, 26 गते से पूजा सुरु हचे, 27 गते ती समापन हचे, कलश यात्रा सहित र आपनार वेशभूषा, झाँकी, खानपान सहित कार्यक्रम हबार। धन्यवाद। हमरा आपनार तरफ से एकटा आपनार संस्कृति धार्मिक नृत्य गुरु गाइन गणेश लाल राजवंशी गुरु गोसाइर नेतृत्व हमरा प्रस्तुत करेछि। सभाला धैर्यतापूर्वक ग्रहण करे दिबन कहिकुन आशा राखेछि। धन्यवाद। धन्यवाद अधिकारी हता। भाका दिवसर सभापति और अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव लगायत प्रमुख अतिथि और विशेष अतिथि लगायत जते हमार समाजसेवी बुद्धिजीवीला। होय भुवानी गो, भुवानी गो मा, तुम्हार नामे लैखपुरी नाभि रो भुवानी गो मा। ভুবানী গে ভুবানী নারায়ণী, জোড়হাত প্রণাম করেছু লক্ষ্মী ঠাকুরানী। ভুবানী, ভুবানী গে ভুবানী নারায়ণী, জোড়হাত প্রণাম করেছি লক্ষ্মী ঠাকুরানী। ভুবানী গে ভুবানী মহামায়া, এই অন্তকালে ভুবানী পদের মালু। ভুবানী, ভুবানী গে ভুবানী নারায়ণী, জোড়হাত প্রণাম করেছি লক্ষ্মী ঠাকুর। ও হয়তো ভৈরব ভুবানী বান্ধু কমলা লোচন, গাইছু পৈদার গীত রাঘব জীব। ভৈরব ভুবানী বান্ধু কমলা লোচন, গাইছু পৈদার গীত রাঘব জীব। ও হয়তো এদিন যে থিরু মাটি নানির আজি না আসিব মাতি গাইলে শুভ্র। ও হয়তো গাইন মরে গা, এদার মুনি ছুয়ালের গা। ই আমার আঙে ভরকে দিব, চেউর লিব। গাইন মরে গাইন রে গা, মুই ছুয়ালো গা। ই আমার আঙে ভরকে দিব, চেউর লিব তার। ভুবানী, ভুবানী গে ভুবানী নারায়ণ, ই জোড় হাত প্রণাম করেছু লক্ষ্মী ঠাকুর। গাইন মরে গাইন রে গা, মুই ছুয়ালে রে গা, ই আমার আঙে ভরকে দিব, চেউর লিব। ইয়ানি না দেছিল মাটি লাগি রূপ ধরে, আজি না আসিব মাটি গাইলে শুভ্র। গাইন মরে গাইন রে গা, মুই ছুয়ালে রে গা, এই আমার আঙে ভরকে দিব চেউর। এ মাছ মারেছে, মাছ মারেছে, কিয়ে ফেলায় পান। এ টেংলা খাতি মাঙে চুপ দের লেহুন। ও হয়তো ভৈরব ভুবানী বানী কমলা লৌচা, গাইছু পৈদার কিশোর জাগো। পান মরে গাইন রে গা, মুই ছুয়ালে রে গা, ই আমার আঙে ভরকে দিব, চেউর লিব। ভুবানী, ভুবানী রে ভুবানী নারায়ণী, জোড় হাত প্রণাম করেছু লক্ষ্মী ঠাকুর। গাইন মরে গাইন রে গা, মুই ছুয়ালে রে গা, ই আমার আঙে ভরকে দিব, চেউর লিব। মাছ মারেছে, মাছ মারেছে, কিয়ে ফেলায় পান, ই টেংলা খাতি মাঙে চুপ দের লেহুন। ভুবানী, ভুবানী রে ভুবানী নারায়ণ, জোড় হাত প্রণাম করেছু লক্ষ্মী ঠাকুর। ভুবানী, ভুবানী রে ভুবানী নারায়ণী, জোড় হাত প্রণাম করেছু লক্ষ্মী ঠাকুর। ভৈরব ভুবানী বান্ধু কমলা লৌচৌ, গাইছু ব্রহ্মাণীর গীত জাগো জীব। ভুবানী, ভুবানী রে ভুবানী নারায়ণী, জোড় হাত প্রণাম করেছু লক্ষ্মী ঠাকুর। ভৈরব ভুবানী বান্ধু কমলা লৌচৌ, গাইছু পৈদার গীত জাগো জীব। ভুবানী, ভুবানী রে ভুবানী নারায়ণী, জোড় হাত প্রণাম করেছু লক্ষ্মী ঠাকুর। নাভি